और ऐसा चीज देवे के चाहिला जेकर ले कार्तिक बाबा अपन जिंदगी के खपाए दे, बंदी बाबा अपन जिंदगी के खपाए दे। और वो है जो आज झारखंड में और विशेषकर जितना भी आदिवासी गांव या गरीब गुरबा जहां है, पिछड़ा साथी, दलित साथी, वो गांव की जो आज जरूरत है वो खेती बाड़ी कर साथ, धर्मेश कर कृपा कर साथ, शिक्षा कर हथियार। आज हमरे सब बांडर से चानू से जितना छोड़ा छोड़ी मने आ है, मैया बाबू मने रवरे की विनती करे के लिए आए कि रात्रि पाठशाला के पीछे रवरे फ्लेक्स देखा थी जेकर में कार्तिक बाबा का तस्वीर है। इके आज हमरे सिसई और गुमला जिला में एक आज नींव रखा थी और मुंडा गांव। रवरे के बहुत बधाई, शुभकामनाएं रवरे। हमरा एक बार फिर से दोहराए देंगे कि रात्रि पाठशाला का क्या जरूरत है। स्कूल तो है वो जो टोंगरी के ऊपर स्कूल है जो नहीं है, लेकिन स्कूल एक चलते है कि बंद है? कतना दिन से बंद है? 6 महीना हो गया फरवरी के बाद से। 6 महीने क्या करत है? कुछ नहीं। कोई मछली मारे जाए ना, बहुत खतरनाक बात है। पानी बढ़ जाए तो माए बाप के साथ में जाए चाहिए, डूबे कर खतरा है भाई। मछली कर चक्कर में अपन बेटा बेटी के नहीं खो दे, साथ में जाओ। 6 महीना से पढ़ाई नहीं हो। यहाँ मास्टर साहब मन भी बैठे हैं, हमार हिम्मत तो नहीं होते, लेकिन सच है, सच बोले कर हमार बाप हमके आदत सिखा है, इसलिए सच बोले से हम पीछे नहीं हटे। कि जे हमरे गरीब भाई बहन मने हैं, हमरे घर छवा बेटा बेटी मने तो सरकारी स्कूल में पढ़ाए ना, सरकारी स्कूल में नहीं पढ़ाए ना। लेकिन सरकारी स्कूल में कितना पढ़ाई हुआ थे? मास्टरिन मन के खिचड़ी बनाए से फुर्सत न के, मास्टर साहब कभी खाद्यान्न बांटे के लिए निकल जावे, कभी जनगणना में निकल जावे, कभी डीसी साहब का ड्यूटी लगा देवे। तो छवा मन बेटा बेटी के जी हमरे स्कूल भेजिला और माए बाप सोचेला कि वहाँ पढ़ाई हुई, कोनो पढ़ाई नहीं हुआ थी। सच है कि नहीं? से 5वां 6ठा क्लास कर छवा मन के भी कोनो नहीं आवे। गणित में अगर जोड़ घटाव कोनो तेर कही लेवा तो गुना भाग नहीं जाना, ऊपर से आगे जानवे नहीं करना। अंग्रेजी का ABCD भी नहीं आवी मान, और विज्ञान से कोनो मतलब न खे। का फिजिक्स है, का केमिस्ट्री है, का बायोलॉजी है, कोई जानकारी नहीं। तो 5वां 6ठा में अगर हमरे कल बेटा बेटी मन के ये भी जानकारी न खे, मैट्रिक पास करे कर बाद में, इंटर पास करे कर बाद में का मैंने डॉक्टर इंजीनियर बनबे बनबे? से ले जो गांव में हमरे जाइला पूछिला छोड़ा मन से, छोड़ी मन से पूछिला का बने के, छोड़ी मन कहबे हमके नर्स बने, और छोड़ा मन से पूछा होले फौज में जाए के, सिपाही बने के, चाहे मास्टर बने। सरकारी कितना नौकरी मिली, और जो सरकारी नौकरी मिला थे उके कोर्ट निरस्त भी कर देवा, जानकारी है नहीं। तब एखनो मछली मारा थे कोयल में, और मैट्रिक कर बाद भी मछलियां मारी, लेकिन मैट्रिक कर बाद में मछली ऐसने नहीं खाई। मछली कर साथे का लेवी, का लेवी? एखन भी गांवे गांव जाके देख ले, साँझ नहीं भेलक और हमरे घर भाई मने उड़ाई चलन, जे मन के नौकरी खोजे के लिए तैयारी करे के रहे, बड़ा शहर जाए के रहे, उमन नशा करा दी गए। सही है कि नहीं? से ने रात्रि पाठशाला कर जरूरत है। जे स्कूल में पांचवा छठा में कोनो नहीं जाना है, उमन कहियो डॉक्टर इंजीनियर नहीं बन सके। और जो रवने सोचा थी कि कोनो तेर पुलिस में नौकरी मिल जाए, कोनो तेर फौज में चल जाए, मास्टर बनी, तो जान लेवा, जोन तेर यहाँ आदिवासी समाज का छोड़ा छोड़ी मने हैं और इसने और जगह झारखंड में भी हैं, लेकिन उमन पढ़ाई हुआ कराता है बाहरे से ले उमन कर बराबरी नहीं करे पार में। तब तो एक ही रास्ता है, जंगल कर जाए का रास्ता, जंगले बट जावे नहीं, जंगल पार्टी। हमरे बहुत खतरनाक समय से गुजरा। और हमरे के कार्तिक बाबा इतना पहले 1980 में जब वो गुजरलक, उकर से पहले हमरे के बता के गेलक कि का करे के है, लेकिन हमरे का दिमाग काम नहीं करला। हमरे का नेता मन हमरे के बरगलाए के रखले। ये कार्यक्रम होवे खाली धोती साड़ी बांटे और हाड़ी दारू और खस्सी खाए, कोनो सारा पढ़ाई लिखाई कर बात नहीं। कोई कही रहे पढ़ाई लिखाई कर बात, कोई नेता कही रहे पढ़ाई लिखाई कर बात, कोई कही है रानी कर बेटा बेटी के कैसे नौकरी मिली, कोई तैयारी करा है? तो जोन गांव में पढ़ाई लिखाई नहीं हो रही, उमन शराबिया हो गए, और जब शराबी हो गए, नशा में कर पाए, नशा कर पाए, तो 40 साल से 41 नहीं पहुंचे पार पर, और उकर जनी के अकेले छोड़ के चल गए। और अगर गलती से वो जनी अकेले हो, कोई बेटा बेटी नहीं होगी, या बेटा बेटी बाहर चल जा होगी, तो वो जो विधवा है वो 1 साल से 2 साल में डाइन बिसाई के गांव वाला बना दे और कूच के मार मार। ऐसने जो हुआ था, कोई रुके चाहिए कि नहीं रुके चाहिए? आप समझ में आवत है कि नहीं आवत है? सामू साहब यहाँ बैठ हैं, हाथ जोड़ के माफी चाहिए, बढ़िया मास्टर साहब हैं, लेकिन अगर दिल में हाथ रखना है तो उनके पता है कि सब सरकारी स्कूल में आया, कोई पढ़ाई लिखाई नहीं हुआ। अब से नहीं गांव वाला कर जे पढ़ल लिखल है, पढ़ल लिखल मतलब जे मन मैट्रिक पास भी हैं चाहे नॉन मैट्रिक भी हैं, वो मन कर जिम्मेवारी है कि आज से लेटे क्लास का बच्चा चाहे पहला क्लास का बच्चा के हमरे गांव में बढ़िया पढ़ा। और जे मने मैया मने बैठ हैं, बाबू मने पीछे बैठ हैं, उनके का सरकार तनख्वाह देवते? कोई तनख्वाह नहीं होते देवते। का अखिल भारतीय आदिवासी परिषद इवन के तनख्वाह देवते? कोई तनख्वाह नहीं देवते। ये मैया और बाबू मने अपन खर्चा से कॉलेज जाते हैं, अपन पढ़ाई कराते हैं और सांझ के गोइर के गांव में छोट छवा मन के पढ़ाते हैं। ये तो हो सकेला, हो सकेला नहीं कि रात्रि पाठशाला से भी हमरे के गुमला और रांची से मास्टर लाने के पड़ी और तनख्वाह देवे के होई। हम पूछे चाहिए बाकूटोली का गमैया मन से, पीछे इतना दूर दूर मने बैठे हैं, हमको तो बड़ा डर लगा थे कि हमारे बात की मन सुना थे कि नहीं सुनाते हैं कि गांव में कितना मैट्रिक कर पास कर चौहा मने हाथ खड़ा करा भाई, बाकूटोली में हाथ खड़ा करा मैट्रिक पास 1 2 6 6 10 भी न कहें भाई, 10 तो हैं। का हम उम्मीद करेला हमार बेटा बेटी मन से जिमन मैट्रिक पास हैं, जिमन इंटर में पढ़ाते हैं या जिमन ग्रेजुएशन कराते हैं कि ये जिम्मेदारी उठाए ले उमन तैयार है रात्रि इस पाठशाला में समय देवा कि नहीं देवा भाई? सामने आइए सब देवा भाई। अपन छोट भाई बहन मन के समय देवे पारबा कि नहीं पारबा भाई? हाथ खड़ा करा। शाबाश, दो जन हो गए। तीन, हमारे बहन हो लगे यहाँ से। शाबाश, चार, बहुत बढ़िया। और इन्हें भी बैठे, पढ़ा लिखा, पीछे भी हैं। कोई गांव में कमी न खे। चार, पांच, छह जन मिल जावे समय देवे के। इका पहला क्लास के बच्चा के पढ़ाई के लिए डॉक्टर बने जरूरी है का? नहीं जरूरी। हमन बहन मने बैठे हैं यहाँ, रौरे मन भी पढ़ा सकते। इस जिम्मेदारी के लेवा रहो। हर जगह जहां 18 स्कूल चलते, ऐसने हाल रहे। जहां हमरे पहला मीटिंग कर ली, आज तो यहाँ रौरे पूरा गांव इकट्ठा है। हम ऐसा गांव में गेली जहां छह ठो आदमी नहीं है, लेकिन हिम्मत नहीं हार ले। वो है छह ठो बहन बेटी के हम गाली की नहीं शुरू करे है इसको। और आज हुआ रात्रि पाठशाला में 200 बच्चा पढ़ा है और गांव के 20 तो छवा मने पढ़ा है। ए फर्क इससे नहीं मन मैया मन के हम नहीं नहीं है। नहीं तो रोरे मन कहते, अरे, झूठ बोला थी। यहाँ खड़ा करा के हम बोलवा ली बात और बेटी बहन मने बोल के गए नहीं। यह बात जो बता कि गांव में हम अपन रात्रि पाठशाला के चलाते, ये ओलमुंडा के भी शुरू करे। बहुत शर्म लागेला जब हमके पूछे ना उन्हें रांची में पत्रकार मने, हमारे संगी साथी मने कि तो अपन इलाका छोड़ के इन्हें मांडर में घूम चला थी, स्कूल खोला थी, तो से ही घूमला, काल नहीं खोली। अब हम का बोला वो मन का बोला जहां कर छोड़ा और छोड़ी मने खड़ा हो गए हुए जो हम स्कूल खोले पा रहा। तो मांडर में अगुवाई लेना है, उचरी गांव में अगुवाई लेना है, जहां से अनिल बाबू है, शिवन मैया है, पीयूष है। उचरी गांव में 4 साल पहले रात्रि पाठशाला शुरू हो और उमन बता रहे कैसन शुरू होला और आज पूरा गांव इकट्ठा है और 18 स्कूल चला लगन बाबू। और 4 साल में उस स्कूल कर परिवर्तन वो गांव के बदल दे। नशा पान बंद हो जाए, गांव कर बहन बेटी मने एक साथ बैठा था और घरे बैठ के हाड़ी दारू नहीं बनाते हैं, मने बैठ के सिलाई कढ़ाई कर काम सिखाता। जे बड़ भाई मने हैं, वो मन मांदर और नगड़ा ठोके सिखाते हैं। छोट छुआ मन के करम और सरहुल कर गीत सिखाते हैं, ब्याह कर गीत सिखाते हैं, अखड़ा में डमकत सिखाता है। अखड़ा हमरे घर बंद हो जो बंद हो गया नहीं। कहाँ अखड़ा है, कहाँ तुमकुर गया है? लेकिन जहां जहां 18 गांव में रात्रि पाठशाला चला थे, वहां दोबारा अखाड़ा जिंदा हो। अब करम में रात के 2-2 बजे तक मन नाचना है, गीत गा रहे पूरा गांव मने और बिहाने फिर इकट्ठा हो गया ना। रौरे के हम सच्चा किस्सा बताती। कंजिया गांव, मांडर में एक तो गांव है कंजिया मड़ई टोली। वो गांव से भी मैया है, दिक्कत न के हम। कंजिया मड़ई टोली के नाम से डरा ना हुआ गांव शादी अपन बेटी ब्याह क्यों नहीं करा सेले कि आज से 5 साल पहले हुआ कत्ल हो रहा है छह जन की, सात जन, छह जन कर गांव में डाइन बिसाई कर नाम पे हत्या हो और वो 6 साल कर बाद में वो गांव में आवेक जावेक सब बंद कर दिया, कोई नहीं जाता रहे। ये पिछला 15 अगस्त के हमके बुला लें, 15 अगस्त के झंडा फहराए और झंडा फहराए के बाद अखड़ा में हम देखली बगल में धुमकुड़िया कर शाइन गिरल और धुमकुड़िया में छगरी के बांधा। हम पूछ रहे हूं से, कहा है भाई? तुम कहने के धुमकुड़िया है। हम कहली, भाई, रौरे कर धार्मिक स्तर कर ही हाल है तो गांव में तो सब बेवकूफ होबे कर रहे, बुद्धि तो नहीं आवी गांव। और हमरे सब मिलके वो गांव में 15 दिन के अंदर वो धुमकुड़िया के काला कर दिया। और आई जो स्कूल में मंजू है पीछे। उधर है। मंजू। हुआ कर एक ठो मैया खड़ा होला आवत है हमने से और वो बोला कि हम चलाएंगे स्कूल को कंजिया में। और पीछे देख ले घूम के तो दो जन आवत है, छोड़ी मने मन चलाता है कंजिया कर स्कूल। बच्चों, खड़े हो जाएंगे आप लोग। ठीक है, जहां डर से कोई शादी ब्याह नहीं करत रहे, बेटा बेटी नहीं देवत रहे, वहां शान से स्कूल चलाते, शान से धूमकुरिया खड़ा। तो ऐसा परिवर्तन हम इनकर जिंदगी में आवे, साल, 2 साल, 3 साल में आवे, लेकिन केखो तो शुरुआत करे पड़ी और ये जिम्मेवारी उस सब के लेवे के जे कार्तिक बाबा के महामानव माने। हमने मानीला कि नहीं मानीला कार्तिक बाबा? कार्तिक बाबा के महामानव मानीला नहीं रहोगे? तो हमरे सब कर जिम्मेदारी है कि रात्रि पाठशाला कर माध्यम से छोट छवा मन ले, छोट छवा मन कर भविष्य हमरे के गढ़े है। जे जवान है छोड़ा छोड़ी मन, उमन के रोजगार कैसे मिली, उकर में हमरे मदद कर। हमरे सब मिलके उनके सिखा कि सिपाही में भर्ती का होवे, रेलवे में भर्ती होवे, बैंक में जाके कैसे तैयारी करे के, ये सब हमरे बैठ के तैयारी करा, लेकिन स्कूल के शुरू हो जाए। अब हमके बतावा ही बाकू टुलियार मने कि रात्रि पाठशाला कहिया शुरू हो, कहिया से शुरू हो रात्रि पाठशाला बाकू टोली में? आज से शुरू हो, मंगरा बाबू बोलत हैं। तो आज से बाकू टोली कर शान से रात्रि पाठशाला शुरू होगी। एक जोरदार ताली अपन ने बजा।